नमस्ते तुस सारें गी, मेरा नाम शीतल देवी, में गड़खाल दी रैह्ने आह्ली। मेरा रोल नंबर 2566, में परेड ग्राउंड जम्मू पढ़नी आं। मेरी डोगरी दी प्रोफेसर गंगा शर्मा जी होर न। एह्दे कन्नै गै तुसेंगी राड़े ध्यार दियां मतियां मतियां मबारखां। राड़े जेह्ड़े असें हाड़ म्हीने दी 15 तरीक लाए हे ते सौन म्हीने दी 16 तरीक असें समाप्त कीते। सारियां कुड़ियां कट्ठे होइयै राड़े लांदियां हियां ते बक्ख बक्ख पकवान बनांदियां हियां ते राड़े दी चित्तरदियां हियां, रंग बरंगे कपड़े पांदियां हियां ते सारियां जेह्ड़ियां कट्ठे होइयै पकवान खंदियां हियां। एह्दे कन्नै गै में तुसेंगी पकवान च घ्यूर बनाइयै दस्सन लगी आं। जि'यां में मैदा लेई लेआ, इस डूंगे च पाए दा, जि'यां एह् मैदा लेई लेआ, तेल रिफाइन जेह्ड़ा बी अस यूज़ करी सकने आं, में रिफाइन तेल लैता ऐ। होर सारा समान कोल गै रक्खे दा ऐ। हून में तुसेंगी बनाइयै दस्सनी आं कि कि'यां कि'यां बनदे न घ्यूर। हून में मैदा घोलन लगी आं। मैदा घोलने गित्तै पानी लैते दा ऐ। हून जिन्ना मैदा, उस स्हाबै दा असें घोलना ऐ इसी। जि'यां पानी पाया, इसी इ'यां घोलना इ'यां में। नेईं जादा टाइट घोलना, नेईं जादा ढिल्ला घोलना। जि'यां कि हून मैदा साढ़ा पूरा स्हेई प्रकार कन्नै घुली गेआ, जि'यां घुली गेआ, जि'यां अस एह्दे कन्नै शैल करी सकने आं, इ'यां गै। हून जि'यां कि असें तवा रक्खी ओड़े दा ऐ, हून असें रिफाइन तेल दा यूज़ करा दे आं। रिफाइन तेल हून असें पाना ऐ। जि'यां कि असें तेल पाई ओड़ेआ, हून अस 2 मिंट रैह्न देना, तेल गी शैल करियै भखन देना। जि'यां कि हून साढ़ा तेल भखी गेआ ऐ, हून अस पान्ने आं तवे उप्पर। कोई बी तरीके दा कोई बी डिजाइन देई सकने आं अस, जि'यां कि साढ़ा तेल जेह्ड़ा शैल तरीके दा भखी गेदा ऐ। इ'यां गै जि'यां अस घ्यूर बनान्ने आं, गैस बिल्कुल असें सिम ही रक्खनी ऐ ते घ्यूर इक साइड उप्पर बनदा ऐ। इ'यां गै अस बनान्ने आं घ्यूर। जि'यां इक घ्यूर साढ़ा बनी गेआ, हून में दूआ घ्यूर बनान लगी आं। इ'यां गै असें इ'नेंगी सेका लग्गन देना ऐ। गैस सिम गै रक्खनी ऐ, जादा फुल करगे ते सड़ी जाने न। जि'यां कि हून साढ़े घ्यूर बनियै त्यार होई गे न, प्लेट च पाए दे न। एह् घ्यूर साढ़े जेह्ड़े पूरे त्यार होई गे न। जि'यां कि साढ़े घ्यूर पूरे त्यार न, जि'यां अस देहीं लैते दा, खंड लैती दी, घ्यूर न। जि'यां कि साढ़े डोगरे लोक जेह्ड़े खंडू कन्नै जादा पसंद करदे न खाना, इ'यां गै देहीं कन्नै बी खंदे न। ते मतलब एह् पूरे रैडी होई गेदे न, हून तुं'दे सामनै रक्खे दे न। एह्दे कन्नै गै धन्यवाद।